डोंगा म चढ़ के जाबो तोर मइके मोर ससुराल। डोंगा म चढ़ के जाबो तोर मइके मोर ससुराल। ले देखत वो दाई हो, नवा नेवानी खात मटमट मटमट भैया अउ भौजी अपन ससुराल चल दिस छट्ठी खाए ला। अब मोला का कहत हे, अरे तोर भरोसा खेत खार ला छोड़ के जावत हन रे, घर के देखभाल करबे, खेत खार के देखभाल करबे कहत हे। एक टूरी हा बिक्कट दिन में हमर संबलपुर में आहे। अब एक झन रोगहा किरहा रथे, सुपरवाइजर किराया में। अब ये रोगही रोगहा मन भीतरी में का बूता करत हे, का बूता नी करे, मोला भुलकी वाले झांक के देखन दे। चल, अगर तो माऊ बाबू तो मामा यहाँ छट्ठी काबर चल दिस? मोला कहे कि घर के काम बूता ल करबे अइसे करके, लेकिन घर में देखो तो गुन पानी नहीं, ना नौकर कका नजर नहीं आथे। एक काम करता, सबले पहले ना नौकर कका ला बुला लेता। आइए गा नौकर कका, आई हवस का गा? या, का होगे बेटी, का होगे? आई कका, हाँ। हमर घर में गुन पानी नहीं हे गा। पानी नहीं हे? हाँ कका। त मैं पानी बर चल देंव का बेटी? वइसे नहीं कहंव कका। हाँ। जे काम करत हवस ना, वो काम ला कर कहत हंव गा। मैं जाहूँ पानी बर कहत हंव कका। अच्छा, ले ठीक हे बेटी, पानी बर चल दे वो। ले कका, मैं पानी लात हंव गा। हाँ, हाँ, हाँ। मटके आँखी, लचके रे कमरिया, मैं जाऊँ कैसे परिया रे लचकेदार। लचकेदार परिया, मैं जाऊँ कैसे परिया रे लचकेदार। लचकेदार परिया, मैं जाऊँ कैसे परिया रे लचकेदार। अरे, पानी बर तो निकल गेंव मैं हा। ए गाँव में मैं बहुत दिन में आंव, ना ए गाँव के बोरिंग ला देखे नहीं हंव, ना कुआं ल देखे नहीं हंव, कइसे करंव? अरे हाँ यार, ये टूरी हा रायपुर शहर ले बिक्कट दिन में हमर संबलपुर में आहे, न तो हमर गाँव के बोरिंग ला नहीं देखे हे, न तो कुआं ल नहीं देखे हे, तो कहाँ ला जानही गा? अरे वहाँ ते वो बर रुख दिखत हे ना, तेकर जस्ट नीचे में एक ठो बोरिंग हे बेटी, उंहचे पानी ले आ। अच्छा हाँ, वो सामने में एक ठो बोरिंग नजर आथे, एक काम करता हूँ, उधर से पानी ला लेता हूँ। चलो यार, आज तो मेरा संडे का दिन है, वैसा भी आज का दिन मेरे लिए हॉलीडे चल रहा है और इस गांव में तो अकेला हूँ, न मेरे यार दोस्त कोई नहीं बना है, तो टाइम पास करूँ तो करूँ कैसे? ऐसा करता हूँ ना, घर में पेपर पढ़ के अकेला बैठा रहता हूँ। चल, पानी तो भर लेंव मैं, नौकर कका मोर इंतजार करत हे, मोला घर तरफ चलना चाहिए। देख के तोला संगी मोला, अइसे का हो जाथे। देख के तोला संगी मोला, अइसे का हो जाथे। बोली मुँह ले फूटे नहीं, बोली मुँह ले फूटे नहीं, जिया घबराथे रे। देख के तोला संगी मोला, अइसे का हो जाथे रे। देख के तोला संगी मोला, अइसे का हो जाथे। ये कइसे आंय बांय होल धरत हे यार? मैं का कहत हों, ये टूरी ह बने सोझ बखरी के रद्दा बले रेंगत हे कहत हों। अब बखरी के रद्दा ल छोड़ के ये टूरी अपन पठउआ म चढ़े ल धरत हे। पर हमला का करना हे? सांय, सांय। अरे, ये मैं काकर से टकरा गेंव? ये तो मैं पहली बार देखे हूँ, लेकिन गलती तो मोर से होही ना, बात तो मोला करे बर पड़ही ना। ओए, हेलो, मैं तो यहाँ पहली बार देखे हूँ, ये कहाँ से आस? अच्छा, मैं? हाँ। अरे, मैं तो मोहला मानपुर जिला से आया हूँ जी। मोहला मानपुर जिला से? जी हाँ। वैसे का काम करे बर आस? आपके गांव में जो नया रास्ता बनने वाला है ना, अरे, उसका मैं सुपरवाइजर हूँ यार। अच्छा, मैं बता रही सुपरवाइजर ती हरस का? जी हाँ, वो सुपरवाइजर मैं ही हूँ बाबा। मैं तोला देख नहीं पाएंव, तोर से अचानक से टकरा गेंव, ओकर बर सॉरी ना। अरे यार, आप सॉरी क्यों बोल रही हो? मैं भी आपसे टक्कर खा गया था जी, इसलिए I am sorry यार। सही में कैसेट पलट गे का यार? मैं हा डीवीडी में कैसेट ला डारेच नहीं हों, खप खप ले रिमोट ला मैं हा धरे हों। अब एको घांव चपकेच नहीं हों, तिहां ले कैसेट ह चालू हो गे, ओपन क्लोज, ओपन क्लोज। पर हमला का करना हे? सांय, सांय। जब ले ओ सुपरवाइजर ला देखे हंव ना, तब ले ओला देखे देखे के मन करथे, मोला ओकर से बात करे के मन करथे, पर बात करों जी, करों कइसे? मुंह से। एक काम करथंव, ओला बहाना करके कहीं घुमाए बर ले चलथंव, उही तरफ ना मोर मन के बात ला बोल। ओए, हेलो। हाँ जी। वैसे आज कहाँ जात हस? अरे, कहाँ जाऊंगा बाबा, आज तो मेरा हॉलीडे चल रहा है यार। हॉलीडे? जी हाँ। मतलब आज छुट्टी हे? आज तो मेरा छुट्टी का दिन है यार। चल ना यार, आज कहीं टहल के आ जाबो। अरे ना बाबा, ना, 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 नेवर। अबे जा ना बे घुरघुरहा, तोला तो साले जवान टूरी ह चल चल के जोजियाथे। अब भगवान कसम, मोला कोई इहाँ के एकाध झन डोकरी मन कतिस ना, अतिक जान ले मैं तीन घांव पप्पी ले डार रहितेंव। पर हमला का करना हे? अरे चल ना यार, आज घर में एकदम बोर लगथे। अरे यार, ये लड़की एकदम पीछे ही पड़ी गई मेरी, और इतना रिक्वेस्ट भी कर रही है। अरे, बोर तो मैं भी हो रहा हूँ ना, क्योंकि मेरा भी कोई यार दोस्त नहीं है। ऐसा करना चाहिए, थोड़ी देर के लिए टहल के आना चाहिए। हेलो, एक्सक्यूज मी। हाँ? अरे, मुझे घुमाने के लिए ले जा रही हो, बट ले जाओगी तो ले जाओगी कहाँ? वैसे हमर गाँव में घुमाए बर तो कोई जगह नहीं हे, पर ना, आज मैं तोला अपन पूरा खेत खार ला घुमाए बर ले चलहूँ। ओके बाबा, चलेगा यार। हाँ, तेरे घुरघुरी टूरी, कभू काल घुमा लेगहूँ, उहाँ खेत खार में घुमा लेगहूँ कथे। अरे अभी खेत में जाके तुमन का उहाँ करगा नींदे ल जाहू? अरे तुम मोर घुमा ल लेगना हे ना, तुमन चौकी के रंग मोंगरा बैराज में जाव, उहाँ धरहू तुमन एक बाटल शोले, अउ एक ठन बड़े वाले बधिया, अउ उहाँ तुमन पार्टी मनाहू पार्टी। पर हमला का करना हे? चल, घूमे जाए बर तो मना रहे हों, पर सबले पहिली ना एकर नाम पता कर लेना जी। पूछ ले, पूछ ले। ओए, हेलो। हाँ जी। वैसे तोर नाम का हे? अच्छा, मेरा नाम पूछ रहे हो? हाँ। अरे, मम्मी पापा ना मुझे प्यार से बिट्टू करके बोलते हैं, बट मेरा नाम तो जीवन है, जीवन। ए दे, फुस ले का। अउ सुनत हस रे खुसरी, ए रोगही रोगहा मन मिले हे, आधा घंटा नइ होय मिले ते ह, अउ नाम ला पूछी पूछा होगे, अउ तोर अउ मोर वहाँ दे 3 महीना होगे चलत हे ते ह, ते ह मोर नाम ला पूछबे नइ करत हस। अरे मोर नाम ला बतात हों, ले सुन, ए गांव के मन ह मोला चुपलाल, चुपलाल, चुपलाल कथे, अउ अच्छा अच्छा डोकरी ढाकरी मन ना प्यार से मोला सुखलाल कथे। पर हमला का करना हे? साय, साय। अजी, आप तो मेरा नाम पूछ रही हो, बट आपका नाम क्या है? मोर नाम ला पूछी? जी हाँ। मोला ना मोर सहेली मन प्यार से दिव्या करके बुलाथे, पर ना मोर माँ अउ बाबूजी मोला ज्योति, ज्योति। आप बोलती हो छत्तीसगढ़ी में बात करो, ठीक है ना? आज से मैं आपसे छत्तीसगढ़ी में बात करूँ। अउ कस रे बिसरी, ते साले चुप्पे मिटकाए रथस, ते ह का भाषा में बात करथस, का में नहीं, मोला एको कन समझे नहीं आय भाई। अउ ते मोला पूछे वो, मैं तेलुगु, मराठी, अंग्रेजी, सरमेट्टा गोठिया देथंव। मैं तोला भोजपुरी में सुनात हों, ले सुन। अरे रउआ का करत बाड़ू हो? रउआ हमरा के पहचानत बाड़ू? रउआ तोहरे प्यार में इतना पगला गइल बाड़े, इतना पगला गइल बाड़े, ते का बतावत तनी? पर हमला का करना हे? साय, साय। जीवन। हाँ जी। चल टहल के आ जाबो का? चल यार, खेत तरफ टहल के आ जाते हैं। चल जीवन। चल यार ज्योति। अरे चलो यार, महू ला दाऊ जी हर काम तिया रहे। अरे खेत डहर जाबे रे रखवारी करे बर कहिके। ए रोगही रोगहा मन घला जावत हे। चल इकर पाछू पाछू महू निकल जथों। अरे चल यार ज्योति। मोर खेती खार रुनझुन, मन भौंरा नाचे गुनगुन, मिंजर के आबे मोर भौंरा रे, मिंजर के आबे मोर भौंरा रे। मोर खेती खार रुनझुन, मन भौंरा नाचे गुनगुन, मिंजर के आबे मोर भौंरा रे, मिंजर के आबे मोर भौंरा रे, मिंजर के आबे मोर भौंरा रे। अबे! ओ काकर हरहा गरवा रे? या हरहा गरवा नो हे गा, लगथे हमर गांव के नवा नवा गोल्लर ए, गोल्लर। वे तो नरिया गुर्रा बस मत मारहूं सींग ल बतात हों। अरे ते हमर धान पान ल चरबे ना, तोला कांजी हुसमे लहूं बेटा, कांजी हुसमे। पर हमला का करना हे? साय, साय। जीवन। हाँ जी। ये हमर खेत पहुंच गेन जीवन। हाँ। ये तो नजर भर के जात ले दिखत हे ना। हाँ। ये पूरा प्लाट हमर ए जीवन। ये पूरा प्लाट तुहरे च हे? हाँ। बहुत अकन हे यार ज्योति। अउ देखत हस रे बिसरी, वहाँ दे तो नजर भर के जात ले देख, जतिक तो नजर में दिखत हे ना, वो पूरा दाऊ घर प्लाट हरे, दाऊ घर के। ओकर जस्ट बगल में 1 डिसमिल भर्री हे ना, ये संबलपुर के मन डब्बा धर के जाथे, उही वाले ह मोर हरे मोर। पर हमला का करना हे? साय, साय। चल, अब जीवन ला खेत घुमा बर घला लाने हों, पर मोर मन के बात बोलना हे। एक काम करथों, इला दूसरा तरफ घुमा बर ले चलथों, उही तरफ ना मोर मन के बात ला बोल। जीवन। हाँ जी। ये खेत ला तोला दिखा रहे हों। हाँ। एकर अलावा ना हमर अउ खेत हे जीवन। एकर अलावा और खेत हे? हाँ। चल यार, वहू खेत ला दिखा देबे, तब वो तरफ टहल के आ जाबो। चल जीवन। चल यार ज्योति। हरियर हरियर बमरी तोल के खेतवा, हरियर हरियर बमरी तोल के खेतवा, आबे सास संग आजा रे मितवा, आबे सास संग आजा रे मितवा। मोर खेती खार रुनझुन, मन भौंरा नाचे गुनगुन, किंजर के आबे मन भौंरा रे, किंजर के आबे मन भौंरा रे, किंजर के आबे मन भौंरा रे। भागो, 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 भागो। लगथे जबरदस्त एक्सीडेंट हो गे। स्कूटी के तरी में बड़े जान वहा दे ट्रैक्टर चपका गे। या वइसन नो हे गा, ओकर सेती गाँव के मन ला बार बार बरजेंव, अपन अपन मेड़ पार के कांदी कचरा ला लुओ ना, लुओ ना, लुओ। मोर बात ला मानबे नइ करे हो। ओकरे सेती ये टूरी ल बड़े जान वो भोंगरा चाब दिस। अरे का होगे ज्योति, का होगे? जीवन, मोर पाँव में कांटा गड़ गे जीवन। या, मैं हा ये टूरी ल वहा भोंगरा चाबे हे कथों। अरे भोंगरा नइ चाबे वो, ये टूरी ल बड़े जान वो बमरी कांटा गड़ गे हे कथे। पर हमला का करना हे? साय, साय। आ ना जीवन, मोर पाँव कांटा ल निकाल दे ना जीवन। अरे यार ज्योति, अस तैं का बोलत हस यार? अस तैं बीच खार में लाके अपने पाँव के कांटा निकाल दे, निकाल दे बोलत हस। अरे खेत खार में काम करिया कतरो बनिहार हे ज्योति, ओमन देखही ते का सोचही? अउ तेरे साले घुरघुरहा, ये टूरी हा पीरा के मारे मरत हे, एला वहा दुनियादारी के चिंता परे हे। अरे खेत में बनिहार मन आए हे, ए मन देखही ते का सोचही कथे। अरे तोला तो वहा जवान टूरी कांटा निकाले ल कहत हे रे, मोला कोई एक आध झन डोकरी ढाकरी मन कतिस ना, मैं दांत में चाब के निकाल देतेंव। पर हमला का करना हे? साय, साय। आ ना जीवन, बहुत दर्द करत जीवन। अरे यार ज्योति, आज तोर पाँव में कांटा गड़े हे, ओला निकाल दे, निकाल दे बोलत हस, त मैं निकालों ते निकालों का मैं? बड़ा विचित्र हे टूरा हा गा। ये टूरी पीरा के मारे मरत हे, एला निकालो ते का मैं निकालों कथे। अरे सब कांटा गड़थे, कांटा पिन में निकालथे। अरे कांटा पिन नइ रहय, इमरजेंसी में सूजी में निकालथे। अरे तैं खेत डाहर हस, न तोर करा कांटा पिन नइ हे, न तोर करा सूजी नइ हे, त लंबा वाला सूजा में नइ निकालस। पर हमला का करना हे? साय, साय। आ ना, निकाल ना जीवन। अरे यार, आज एकर पाँव कांटा नइ निकालहूँ, बिचारी पीरा के मारे इचकन मर जाही। तेकर ले, कइसनो करके पाँव कांटा ला निकाल ही निकाल दे, निकाल दे। अरे यार, ये तो बहुत अंदर में दांत में चाब, दांत में। अइसे लगथे, एला चाब के निकाले ल परही। हाय कांटा गड़ गे, कांटा गड़ गे, गोड़ मा मोरे रे, तरी कांटा गड़ गे, गोड़ मा मोरे रे, तरी कांटा गड़ गे, हाय कांटा गड़ गे, कांटा गड़ गे, गोड़ मा मोरे रे, तरी कांटा गड़ गे, गोड़ मा मोरे रे, तरी कांटा गड़ गे, गोड़ मा मोरे रे, तरी कांटा गड़ गे। इकर कांटा हा एको कन समझ म आइस वो। अरे परोन दिन हमर घर बाई सन खेत डहर गे रहे, ओकर कांटा हा कांटा हे भाई। पीरा के मारे हमर घर बाई हा कइसे रेंगे, हे दाई, हे दाई, हे दाई। अब ये टूरी के कांटा निकाली तहन वो चालू हो गे। बम चिम, बम चिम, बम। पर हमला का करना हे? साय, साय। ज्योति। हाँ जीवन। अरे मोला एक बात समझ नइ आत हे। का बात जी? आज तोर पाँव में कांटा गड़ गे रहिस हे, आज जो कांटा ल मैं निकाल देंव, त तोला अउ का हो गे? जीवन, मोर पाँव में कांटा नइ गड़े रहिस हे जीवन, ये तो तोर से बात करे के बहाना हे जीवन। वाह रे बहाना वाले घुरघुरी टूरी, ये तोर बहाना नो हे, ये तोर मोहब्बत करे के मुसर हे, मुसर। पर हमला का करना हे? साय, साय। पर काबर ज्योति? जीवन, जब ले मैं तोला देखेंव ना जीवन, हाँ। तब ले ना मैं तोला अपन मन मंदिर में बसा ज्योति! अब लगथे मोला धान में लाल कीरा झपाए चालू होवत हे, पर हमला का करना हे? साय। आज तैं ये का बोलत हस? आज तैं एक छोटा मोटा सुपरवाइजर ला अपन मन मंदिर में बसाना चाहत हस? हाँ। ये बात का तोर शोभा देथे? जीवन, मैं तोला अपन पूरा जिंदगी मान चुकी हूँ जीवन। नहीं ज्योति, अरे तैं का महलों की राजकुमारी और मैं कहाँ इधर उधर भटकने वाला। अरे एक छोटा मोटा सुपरवाइजर, कभी ये गांव के पता नहीं है, न कभी वो गांव के, कभी ये धरती और वो आकाश के मिलन हो सकेगा? वाह रे बेटा हरीश, अब लगथे टूरा हा कांदा ला धरिस, पर हमला का करना हे? साय, साय। जीवन, अगर तैं मोर से प्यार करबे ना जीवन, त तोर जिंदगी संवर जाही जीवन। नहीं ज्योति, समुंदर का पानी, अरे जाके लहरों पे मोड़ लेता है ज्योति। ये तो एक छोटा मोटा सुपरवाइजर है, ये सुपरवाइजर के पीछे मत पड़ ज्योति। अरे मान जा ना रे खेखर, अरे एकरे असन टूरा ल त कथे, अरे जाता हूँ जंगल और देखता हूँ हर्रा। अरे जाता हूँ जंगल और देखता हूँ हर्रा। अरे लड़की एक नंबर के समझदार हे यार, ये लड़का साले भोकर्रा। पर हमला का करना हे? एक बार मोर बात तो मान जा जीवन। नहीं यार, तें मोला कितना भी मना ले, अरे कितना भी सता ले, लेकिन तोर बात में राजी नहीं हो सकूं। जीवन, अगर तें मोर से प्यार नहीं करबे ना, तो मैं जहर खा के अपन जान दे दूं। तें मोर कर अपन जान दे या कुछ भी कर, लेकिन तोर बात में राजी नहीं हो सकूं। बता ना रे घुरघुरा, घुरघुरा नहीं तो ये मर मुरी जही रे बाबू हो, न तो ये गांव के पटेल से परेशानी होय, न तो ये गांव के कोतवाल ला परेशानी होय। परेशानी होय ते सिर्फ ये चुकलाल ला होही। काबर तुमन टुकुर टुकुर देखत हो, घर में जाहू, खटिया दसा के सूत जाहू। अब ये टूरी ह रात कुन मरे रही तेकरा, रात कुन मोर डइकी लइका ल छोड़ के ओकरा कइसे भुसड़ी खेदहूं? पर हमला का करना हे? ज्योति, ज्योति, अरे यार, आज मैं करंव ते करंव का? अरे का करबे, वो टूरी ल बचा ले जी। आगू देखो ते कुआं, पीछू देखो ते खाई। का जी? अरे ज्योति ला देखों कि दाऊ जी ला देखों? अरे यार, दाऊ मन हा सट्ठी खाय ल गे हे, ओकर टूरी ल देखो, ओकर टूरी ला। अरे दुनिया वाले कथे ना कि मारने वाले से बचाने वाला बड़ा होथे। तेकर ले भैया, आज कइसनो करके मैं ज्योति के प्राण ल बचा ही लेथंव। अरे आजा ज्योति, आजा पगली, आजा यार। चल, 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 चल। आ, तेरे गुड्डी गुड्डू हो, मैं वहाँ पिक्चर में होते तइसे होही कहत हों। मैं ह एक दिन हमर टीवी में वहाँ धड़कन पिक्चर देखे हूँ। त धड़कन पिक्चर में अइसे सुनील शेट्टी ह अइसे बाहर फैला रथे। अब हीरोइन भागत भागत आइस अउ खप ले अइसे पोटारिस अउ बाँच गे त बाँच गे ये टूरी ह। इति कर खेत के बगल में ओदे नानचुन मुही हवे अउ मुही में ये टूरी के मुड़ी खुसर जातिस, परेशानी मोला होतिस। तीरो रे, तीरो रे, तीरो रे। पर हमला का करना हे? का जीवन, मैं सोचत रहेंव कि मोर प्यार करे बर बुलाइस करके, लेकिन बुला के धोखा दे दे। नहीं ज्योति, आज तैं मोर कारण ना अपन प्राण ला त्यागे जात रहे ना जी, त आज कइसनो करके मैं तोर प्राण ला बचा लेंव ज्योति। जीवन, जइसे आज तैं मोर प्राण बचाएस ना जीवन, वइसे मोला अपनाय बर जीवन। अरे यार, आज मैं तोला अपनाए बर तो अपना लुहूं, लेकिन कल चल के यही बात ला दाऊ जी जानही ते का कही? वाह रे सुपरवाइजर, आज तैं दर दर के ठोकर खात रहे, तब तोला घर देने वाला आज एक इंसान नहीं मिलिस। आज अपन समझ के मोर घर में जगह दे देंव, आज तैं मालिक के तरह बैठ गे। अरे जे थारी में आज खाना खाए, अरे वही थारी ला छेद कर दे, तब फिर मैं दाऊ जी ला का जवाब दूं? अरे यहू टूरी काबर एकरे पीछे पड़े हो यार? अरे हमर संबलपुर में वहाँ दे एक से एक वहाँ दे जवान लड़का मन हवे, वो मन ला नहीं देखत, एकरे असन घुरघुरी टूरी ल कथे, अरे होंठ फटा है तो बोरोप्लस लगा लो, अरे होंठ फटा है तो बोरोप्लस लगा लो। ये टुआ नहीं नहीं कथे वो, एक आध झन पाका चुंदी वाले डोकरा को पटा लो। पर हमला का करना हे? साय, साय। पर जीवन, मैं तोला पूरा दिल से प्यार करथंव जीवन। ओ दिल जले, दिल जले। नहीं यार, तैं मोला दिल से प्यार कर या कुछ भी, लेकिन तोर बात में राजी नहीं हो सकंव यार। जीवन, इही कथे ना, अजी दिल की बाजार में दौलत देखी नहीं जाती, अजी दिल की बाजार में दौलत देखी नहीं जाती, चीज अच्छी हो ना जीवन, तो कीमत पूछी नहीं जाती। अरे एकरे असन चीज यही टूरी मन ल कथे, अरे पत्ते हिलते नहीं दोस्त, हवा हिला देती है। अरे पत्ते हिलते नहीं दोस्त, हवा हिला देती है। इसके जैसे लड़के बिगड़ते नहीं दोस्त, इसके जैसे लड़की बिगाड़ देती है। पर हमला का करना हे? जीवन, कोई कहता है प्यार नशा बन जाती है, कोई कहता है प्यार सजा बन जाती है, कोई कहता है प्यार नशा बन जाती है, कोई कहता है प्यार सजा बन जाती है। अगर सच्चे दिल से प्यार करो ना जीवन, तो प्यार जीने की वजह बन जाती है। अरे इही ल कथे, अरे सामने में मंदिर हे, अउ मंदिर के आगे तरिया। अरे सामने में मंदिर हे, अउ मंदिर के आगे तरिया। ये टूरी बने फकफक ले पंडरी हे, ये टूरा ह साले करिया। पर हमला का करना हे?